काक सेती नी निकलत हे? देख सारा ला, मैं कहे रहेंव नहीं, ओटरा नहीं जाए अइसे कहिके। देख साले, आ हन बुलाए बर, देखबे निकलना नहीं है। हाँ बे, फालतू आ हन, टाइम वेस्ट करे हन साले ला। और भी कॉमेडी वीडियो देखने के लिए वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा, साथ ही बेल आइकन को भी प्रेस कर दीजिएगा। अबे छेदी, ते कहाँ गे रहिस बे? अब्बड़ दिन बाद दिखत हस। अउ स्कूल घलो नहीं आवस बे, कहाँ जात हस ते? हाँ बेटा, अब जान डरे मैं हाँ। होमवर्क ला दे हे, ते लिखाए नहीं हे, तेकरे सेती स्कूल नहीं आवत हस। कइसे बे? चुप बे, ओकरे सेती नहीं आही। साले मैं अपन ममा घर गे रहेंव घूमे बर, तेकर सेती नहीं आत रहेंव स्कूल। अब आहूँ काली से। अरे मैं हाँ होमवर्क नहीं लिखाए होही, तेकरे सेती नहीं आते कहत रहेंव। कइसे बे छेदी, अब्बड़ दिन बाद दिखत हस रे, कहाँ गे रहे हस? अबे एदे ममा घर गे रहेंव घूमे बर 2-3 दिन के लिए। अबे मैं तोला अब्बड़ याद करेंव बे, सही रोज के याद करेंव यार, कब आही टुरा हा अइसे कहिके। ते मोला काबर याद करस बे? अब कइसे करे बे, याद करे लागथे एक आध बार। तउ सुना, का हाल चाल, सब बने बने? सब बने नहीं रही बे। अबे उसन नहीं पूछत हे, कइसे हस, बने हाबस नहीं, तोर तबियत ठीक हे नहीं है, अइसे कहिके पूछत गा। तबियत ह का रही बे, इतना फिट फाट तंदुरुस्त मस्त हाबो, एक नंबर। बने बता फेर। अबे बनेच हे बे, बनेच हे। अबे हमन सोचत रहे हन काली से कार्तिक नहाय ल जाथन यार, मस्त सुबह सुबह जाबो, मस्त डुबक डुबक के नहाबो, एक नंबर, अउ पूजा पाठ करबो, अइसे कहिके सोचत हन। एकरे सेती पूछत हों, तोर तबियत ठीक हावे नहीं है? अबे ए नहीं जाए बे, ए कहाँ जाही बे पगला हा? साले 7-8 बजे खुद सुत के उठथे, काला जाही? चुप बे, काबर नहीं जाबो बे नहाए बर? साले डराथो का बे? साले सुबह सुबह मैं डेली नहाथों। जतना देर तुमन ह सुत के उठे नहीं रहा, ओतना देर मैं नहाथों, डेली नहाथों। त कार्तिक नहवई का ए बे? ले बे, देखत हन, देखत हन। जाबे? त काली 4:30 बजे उठ के रहे रबे, ठीक है? हमन बुला लाबो। अउ देखत हन बेटा, अगर ते घर ले नहीं निकलबे नहीं, साले स्कूल में अस पिटे पिटबो, अस पिटे पिटबो, हाग मूत के सान डरबे। साले हो मोर बेइज्जती करथो। देखत हों बेटा, कतना बजे आत हो तेला। अगर 4, 4:30 बजे नहीं आओ नहीं, तब मैं बतात हूँ। अबे, हमन रोज के 3 बजे नहाय ल जाथन। तोला एकर सेती केहेन, काबर कि तेहा, चल भाई, हमर दोस्त हरस, अब ते एको दिन नहीं जात, त चल भाई, 4 बजे जाही, ते एकात कन थोड़ा बहुत गर्मी वर्मी मिलही, अइसे कहिके। 4 बजे कहाँ गर्मी मिलही बे? ना घाम हुए, ना कुछु, हैं? कहाँ ले गर्मी मिलही बे? अबे, 3 बजे ज्यादा ठंडा रथे ना बे, ज्यादा ठंडा रथे। 4 बजे एक कन कम रही जी, तेकर सेती कहत रहेन बे। त काली 4 बजे के प्लान फिक्स है एकदम, ठीक है नहीं? कोई ला सुतना नहीं है साले, 5 बजे ले, 7 बजे ले, 8 बजे ले। हाँ, हाँ। अरे यार, कहाँ कहाँ चक्कर में पड़ गेंव रे। साले सुबह सुबह कार्तिक नहाय ल जाय ल लगही। मोर दिमाग खराब हो जाथे कार्तिक नहाबे त। इतना जाड़ लागथे नहीं भाई, सही। घर में मस्त 7-8 के बजे ले सुतों, मजा आ जाथे। अब कइसे करहूँ बे, अब कहि डरे हों तब जाय ल लगही साले, नहीं ते बेइज्जती हो जाही। हाय, अब्बड़ जाड़ लागत रे साले, सुबह सुबह उठबे त जाड़ लागथे, नहाबे त एक कन गर्मी मिलही। हाँ बे, मिले बर तो मिलथे, लेकिन साले एक कनिक रथे, ज्यादा देर ले नहीं रहा। अबे चलो बे चलो, छेदी ल चिल्लाओ ना रे। साले ओकर घर के आगू में खड़े होके गोठियात हो, चिल्लाओ तहाँ जल्दी नहाबो, ओकर बाद घर में जाके फेर सुतबो। हाँ बे, हाँ चिल्लात हों। अरे छेदी, कहाँ हस भाई? निकल ना रे। अरे छेदी। अबे छेदी, कार्तिक नहाय बर जाबो रे, चला ना बे। कइसन देर हो गे बे साले, निकलते नहीं है, काक सेती नहीं निकलत हे? देख सारा ला, मैं कहे रहेंव नहीं, ओटरा नहीं जाए अइसे कहिके। देख साले, आ हन बुलाए बर, देखबे निकलना नहीं है। हाँ बे, फालतू आ हन, टाइम वेस्ट करे हन साले ला। हाँ बे, नहीं जाना रहा त काबर जाहूँ कथे बे? साले जोशे जोश में निकल गिस होही, चल दूहूँ अइसे कहिके, अभी बर निकलत नहीं है। ना सारा बेटा, तोला बतात हों ना स्कूल में, स्कूल तो आबे। चलो रे चलो, टाइम वेस्ट नहीं करन, हमन नहाय जाबो। साले मन कहाँ लागे रे? चल निकल, निकल भाई, निकल, निकल, देख डरही। अबे छेदी, कहाँ जाथस बे? रुक बे, रुक, रुक भाई, रुक, कहाँ जाथस, कहाँ जाथस? हत रे साले, देख डरिस रे, अब रुके लगही। अरे कुछु नहीं भाई, एदे इही डहन जावत रहेंव। त हमन ला देख के काबर भागत हस बे? नहीं भाई नहीं, कइसे कथस यार ते हा? नहीं, नहीं, नहीं भागत रहेंव यार, मैं त इसने दे पैसा गिर गे रिहिस बे ओदे डहन, तेकर सेती जात रहेंव। कतेक पैसा गिर गे रे? ए, ज्यादा नहीं भाई, 1-2 रुपया होही, ओदे भुलका रही ती ढाल ले निकल गे। छोड़ ना बे, छोड़ ना ओला, 1-2 रुपया ल का करहूँ, चल छोड़, छोड़ ओला। तुमन बताओ। मोर दिमाग खराब होत हे टुरा के सेती सही। साले ल बुलाय ल गे रहे हन, बड़ देर ले चिल्ला हन कांक कांक के, देखबे त निकलना नहीं है। अब तो नहीं पीटो, अब तो नहीं छोड़ों साले ला। अतका खजवात हे मोर हाथ ह। मोरो हाथ तो खजवात हे। अबे तुमन का खुसुर पुसुर करथो रे, खजवात हे वजवात हे कहिके? कइसे बे, कार्तिक नहाए ला जाहूं अइसे कहिके केहे रहे हस, अउ नी गे हस। हमन तुंहर घर के बाहर में साले कांक कांक के चिल्ला हन, तिहां ले एक भाखा नी सुनिस हे। हाँ बेटा, अउ स्कूल काबर नी आए हस? हाँ, स्कूल में पिटबो अइसे कहिके केहे रहे ना, तेकरे सेती हरे। अरे भाई, सही का बताओं, मोर तबीयत अचानक खराब हो गे बे रात कन। रात भर एती तेती, ओती एती, ओती एती करत रहेंव। सुबह किन 3 बजे असन नींद पड़िस, त एकदम गहरा नींद, अउ सुबह 7 बजे उठे हंव। अब देख भाई, अब तुमन ह चिल्लाहू यार 4 बजे असन, त मोला कहाँ सुनाही? रात भर के जागत रहेंव। ले न बे, तबीयत खराब हो गे, तेकर सेती अब कइसे करबे यार, अलकरहा ढंग से हो गे त। ए साले झूठ बोलत हे, हमर मन कर बहाना बनात हे, मारे पीटे मत अइसे कहिके। हाँ बे, साले लफरहा च रे टुरा। अइसे करथन, काली अउ जाबो नहीं सुबह किन, ते टुरा ल धर के लेगबो। अउ उही तनी बताबो एकर मजा ला। हाँ, हाँ। ले बे, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब तबीयत के का हे बे, अचानक भयानक तबीयत खराब हो गे त कइसे करबो? ले ठीक हे, त काली जाबे नहीं बे? हाँ बे, अब तबीयत ठीक हो गे हे, ले काली जाहूं सुबह किन, त आहू बुलाए बर। अबे कइसे नी आबो? ते बता तो, जाबे त नी जास तेला? अब जाहूं भाई, जाहूं, धोखा नी दों तुमन ला। ले ठीक हे ता, काली 4 बजे असन उठ के तैयार रहे रबे, हमन आबो। ठीक हे नी? हाँ बे, डन। ठीक हे, ठीक हे। राम राम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर सब्सक्राइबर अउ व्यूअर भाई लोग मन अपन नाम ला बोले बर कहे रहिस हे, त जेन सब्सक्राइबर भाई ह अपन नाम ला कमेंट में लिखे हे, ओकर मन के नाम ला लेवत हों। पहली हे रामलाल भाई दुर्ग जिला से। सोनम पेंटर वीडियो एवं फोटोग्राफी जरवे से। हेमलाल पटेल सरायता पिथौरा से। गजेंद्र मानिकपुरी रायपुर से। जेन भाई मन ह अपन अपन नाम ला कमेंट में लिख के भेजे रहिस हे, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद, आभार। ऐसे ही आप मन ह हमर मन ऊपर मया दुलार बनाए रखू। तब तक के लिए नमस्कार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।